मारवाड़ हॉस्पिटल प्रेजेंट्स मनड़े री बंतळ। तो घणे मान स्वीकार कराओ जफर खान सिंधी री तरफ सूं खम्मा घणी। आज सूं एफएम सनसिटी रे इतिहास मांय एक नुवो अध्याय जुड़े है। मारवाड़ हॉस्पिटल प्रेजेंट्स मनड़े री बंतळ। असल में आपे दिन भर में कई कहावतां रो इस्तेमाल करां हां। कैवण में भी और सुणण में भी कई चीजां आवे है। पण उण कहावतां रे लारे री कांई स्टोरी है, आ जाणण री कदी आपे कोशिश नी करां। इण कार्यक्रम में मैं थाने बहुत संक्षेप रे मायने, बहुत मुख्तसर अंदाज में उण लोक कहावतां रो खुलासो निवेदन करां। तो शुरुआत करां। एक बहुत सांगोपांग और रोचक कहावत है, अंधेर नगरी चौपट राजा, टके सेर भाजी, टके सेर खाजा। लोक मानस में और लोक साहित्य में इण कहावत रो खुलासो बहुत रोचक आपां ने मिले। संदर्भ कथा इण भांत है भायां के अंधेर नगरी चौपट राजा, टके सेर भाजी, टके सेर खाजा। एकर कांई वियो के एक महात्मा जी हा, वे आपरे चेले रे साथे एड़ी किणी अंधेर नगरी में जाय पूगा, जठे हर चीज टके सेर बिकती। गुरु कयो, रे चेला, आ ठौड़ तो आपां रे वास्ते ठीक कोनी, चाल परा अठूं। पण चेलो तो नकटो, खावण खंडो एक नंबर रो। टके सेर आळी बात उणरे तो घणी भाई। अठे दो फाड़ हुगा, गुरुजी धके बुआ गया, अर चेलो उणी अंधेर नगरी रे मांय रह गयो। टके सेर हर चीज मिले। हमें चेलो दिन रात मनचाही चीजां खा खार मुस्टंडो होगो। एक दिन कांई वियो कि भावा जोग रो नगर रे मांय किणी मकान री दीवार हेटी पड़ गई। अरे हेटी पड़ी तो उण दीवार रे भाठा नीचे दब ने एक एवड़ चारण आळे री लरड़ी मरगी। तो एवड़ आळो राजा कने शिकायत देर पूगो। तो राजा मकान मालिक ने बुलवायो, पण वो कयो कि हुकुम, ए तो राज रा जका कारीगर हा, वे इण दीवार ने मजबूत नी बणाई, मैं कांई करूं? इण वास्ते उण राज रे उण कारीगर ने दंड मिलणो चाहिजे। मैं तो हुकुम बिल्कुल निर्दोष हूं। यूं करतां करतां बातड़ी आई निर्माण मंत्री माथे। वो कोई माकूल जवाब नी दे पायो। राजा उण निर्माण मंत्री ने फांसी माथे लटकावण रो आदेश दे दियो। पण वो बापड़ो हाव कोई 40 एक किलो रो ही नी वेला। फंदो उणरे गळे रे मांय फिट ही नी बैठे। पण चूंकि किणी न किणी ने तो दंड देवणो ही हो, इण वास्ते राजा हुक्म दियो के फंदो जिणरे गळे में ठीक बैठे, उणने फांसी माथे लटका दियो जावे। हमें इण माथे राज रा कर्मचारी पूरी नगरी रे मांय फाय फाय करता फिरे, भई एड़ो उचित बंदो मिले भी तो। एड़े रे मांय कांई वियो कि वो मुस्टंडो चेलो राज रे इण कर्मचारियां रे हाथे चढ़ गयो। वो गुरु रो स्मरण करियो। गुरु तत्काल उठे पूगा। सारी स्थिति जाण ने वे चेले रे कान रे मांयने कीं कह्यो। उणरे पछे दोनूं महात्मा जी और चेलो दोनूं फांसी रे तख्ते माथे चढ़ण रे वास्ते आपस में दांतिया करण लागा। गुरु कह्यो के अरे थूं आगो हो, मैं फांसी रे तख्ते माथे चढ़ूंला। चेलो कह्यो के ना बापजी, बारी म्हारी है, गुनाह मैं करियो, इण वास्ते मैं चढ़ूं। राजा पूछ्यो के अरे दांतिया क्यों करो, है कांई? तो जका महात्मा जी हा, वे कह्यो कि महाराजा साहब, इण टाइम एड़ो उत्तम मुहूर्त है कि जो इण मुहूर्त में फांसी माथे चढ़े, वो सीधो स्वर्गां सिधारे। हमें कुण के ब्याऊं भूंडो। इण माथे राजा उणने कह्यो के अब तो मैं खुद ही फांसी माथे चढ़ूंला, थे दोनूं आगा हो जाओ। आ सुणतां ही गुरु और चेलो तो उठूं तेतीसा मनाया, और राजा जो हो वो फांसी माथे खुद ही लटक गयो। जदा कहावत बणी कि अंधेर नगरी चौपट राजा, टके सेर भाजी, टके सेर खाजा।